हई बता प्यार एगो कहाला का प्यार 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 में आदमी पागल हो जाला। जैसे कि हम रही पागल कि एगो हम प्यार में शादी कर लेनी कि धधाई रे हमू नु कि प्यार करम त चलो माई बहू के एगो लइके बात ना हमरा सुख मिली कि का कहम। आ जे है ना हमरा माथे दुख मढ़ा गोइनु कि सब साला बार है झर के ठुठुनी हो गई लगा हमारा मन करत हम का करिए भाई बूढ़ावा बा ई लागेला नु कि बूढ़ावा हमर बचपने के इहो देह चोरे रहे खाला मच्छरदानी धइले धइले बूढ़ावा उम्मीद करेला नु कि पतोहिया बना के दीता खाई कि बेटा बना के दीता खाई ओकरा के हम आइल प्यार क के ओकरा के परोस के हम दे तनी खटिया पर आ सुतल परल खाई आ कमाई ना बुढ़ारी में ओकर वो सेठियाइल बन ओकर छोड़ा दे हमें बेरा लग जाइता भोरही से एकदम भोरही से हमर दिमाग पर गिरगिट ना कारण कहा कि बाबू अभी आते नहीं खबर दिन बहुत घूमते रहता घर देखता घर लोग करते नहीं थे चलो पर तो ले पूछे तो कहा होगा काहे पर तो आ गइला हो बुढ़ा ऊपर तो है कहता पतो है धक ठूटा दे पतो है कहता हम प्यार में शादी करनी की राज करम राज हम ना सोचले रहनु कि तारा करे माटी में झोपड़ी में हमरा ऐसन दिन देखे के मिली मैं तो हमें नहीं पाए अरे देखा होई बुढ़ारी भाई हमरा मुंह लड़ावता तो हमें नहीं पता कर बे हां तोहरा पमराज कर हमारे चबिया की बाबू हमारे चबिया की बाबू है हमारे शहर से निकल का छोड़ ना डांटा छोड़ ना ठीक है कुछ मिलता नहीं कि अगर हम कुछ से मारी काश हम मारी झाड़ू तो नहीं लग अरे हमारे सुने बुझाता नु तोहरा जोता नहीं आराम मिलता ओतना ना तू आराम कर अरे हमारे पक्का चढ़ता रे जो ओकरा पर चढ़ी रही नु महारानी ही बुढ़िया चश्मा लगा के जैसे तू चार गो चलता वाला चार गो से लगा के चल हां तो टोले टिले के मार गइली त उहे ठीक बा चबाग ले खा ले हमारे खबे ओ जैसे उनका खानी नो अच्छा तहरा के खा हम तो पछता दे छोड़ ले बिया तो आई हो भैया का अब रहे ढंग काहे रहे दी पूरा कर लू आई हो भैया करवा दे हम यो रुक जाओ अरे रुक दे अरे बुढ़ा के डांटो मिल रुक नाम ना कुछ कर मत दे आई हो भैया आई हो भाई जा जा हो को लग ए हमरा से लगता नहीं कि बुढ़ा से संग आ गया फंसा कैसे खींच गए आई हो भैया हाय हाय दादा सेठिया तुम जरा का सही है आई हो माई ए जे तू पंजा हम चलनी आई हो बाबू मट्टी लगानु आई हो दादा आई हो माई आई हो बाबू दे तू जो हमारे दादा आई हो बाबू कैसे पट्टू अभी आए बाबू आई हो भैया या टेंशन न लायक बेटा से कह रही कि बियाह मत करे मार के दे तू चलो जा करी हो मोबाइल को आई हो भैया आई हो बाबू आई हो भैया आई हो बाबू कमर तो बुझाता कि टूट गले भी आए बाबू आओ आई हो बाबू आई हो दादा आई हो बाबू आई हो बाबू आई हो बाबू बात कितने टूट गले भी आए बाबू आई हो दादा आई हो ठेहुना आई हो आई जब बैठल बड़े आई हो बाबू आई हो बाबू तारा हो बैठो आई मार के हमारे है भाषा दिल भी आए बाबू तो तू का करे बोल जाते हैं भाषा आई हो बाबू आई हो मैं बैठाऊं में डर लगा काहे मरती तारा के आ रही मार लाठी मार डंडा मार बक्सा उठा के मर ले भी है बाबू लगोर के मर ले भी नीचे है बाबू क्या तू का कुछ कला का कर हम कहने कि अनुरावा केने गइल बा वही खाती कहती नटिया एने घुमता रे मार ढोई के लेवर दे रही है कुल घसेट के आगना में मर ले भी है बाबू ठीक बा रोको हम जाता न कर से पूछ हमरो अब से अत्याचार हो गनी ठीक है ना ना समझी में ना दानी में तो हम ऐसा काम कर ले देख मर ले भी देख ना भाई फूल हुई देखो देख ना फूल है बाबू अच्छा ठीक बा हम तो ना समझी में काम कर लेनी शादी बियाह लेकिन हमरो बाबू जी बा अच्छा नहीं खेला कर ठीक बा ना अब हमहू हायल कायल हो गनी ओकरा ले बुढ़ारी में बेटा हाथ मार के घीस के रगड़ के आई तू अनेरे ना बोला ओकरा बिरु जानते बड़ा कोई ऐसा नहीं है
ओकर दिमाग सही अरे हम तुझे खाती करनी हम कने कहने बा वही खाती मार घीच के नटिया है ने आवते होने आवते नटिया तोर गलते नहीं होता फलान ठकान कह के खूब पिटला हमरा के खूब रगड़ के मरले ना तो तरना न को चाहता तू अस्थिर हो हम जाते न कर पूछा तनी हम फसिला कॉल तनी कर से जा के देख ले भड़ अगला घसे के मरले हमरा के दादा आयो बाबू उतना कबो मार ना खुल रही अब तो हमारा भी झमक देखावे थी कि आह दादा बुढ़ा गेल बनी हमरा के कर धर कैसन लगते मुके कोड़ा नहीं अब गोइलन अपना दामाद से लाई जोरन कर दामाद के अवस्था सिखाइए देता नहीं हम का हो का कहलू है बाबूजी रे का कहनी हम कुछ नहीं की कहले ऐसे चल जाई बुझाता का चल जाई रौरा बुझाता कि प्यार में शादी कइले रही काहे खाती शादी कइले रही प्यार कइले रही कि बर्बादी करे खाती हमरा के बर्बाद क के रख देनी जिंदगी के हमर एकदम सत्यानाश कर देनी जब ना करे के तो माने सालक नतीजा है ई कि का है बताओ हमरा के काची साल का नतीजा है तोरा चलते हम इतना बर्बाद भइनी इतना बर्बाद अब का चाहत रे बोल देखो रौवे बर्बाद भइनी हम बर्बाद ना भइनी हमार माई बाबू की इज्जत ना गइल हमार भैयन के पगारी ना झुकले लेकिन हमार तो मतारी चल गेल जौन दुनिया में कबो एक बार मिलेला दोबारा मिलबे ना करे तोरा तो मतारी बुढ़ा गुरु एक दिन जाए वाला रही चल गइली त का तू एक दिन ना जीबे का तो जे समय तो हमहू चल जाए नहीं बताओ ना ना सुधारम का कह चाहत है हां ना सुधारम पर तोरा चलते सारा दुनिया हम छोड़ देनी हां अब ते का चाहते हम प्राण छोड़ दी हमरा चलते तब पर हम छोड़ ही करे त काहे के बियाह कइले रही प्यार कइले रही तब एक खातिर कहले रही कि ते हमरा बाबू को पिटबे बाबू के हाँ। और बाबू के नियत ऐसन बानू कि हमरा पीटे के पड़ गइल और बाबू के नियत खराब हो गइल हाँ। हमार पता कि तोरे नियत खराब बा हमार काहे खातिर खराब हो ते सुधारबे कि नहीं पहले बता ना ना सुधारम माने का है ना सुधारम कह देनी ना इहे वादा हमर से कइले रही ना सुधारबे हैं सुधारबे कि ना ना जी अब ना अरे और घर पर दली अब ना आज ना जी अब ना अब जवन काम तोन कर सुधार को लेके जूता में हैं हमारे से ना पूछनी मारे ना हमारे गांव से पूछना अब ना जी आज चोट लागल ना जी तो काय खातिर तोरा के मारता नहीं बिना चोट लाग खातिर ये बताओ अबे यार कहले रही हमर कौन गुनाह मिला नाम ना एही खातिर कहले रही सर हैं एही खातिर कहले रही सर और आज के बाद ऐसा होई रे हैं नाम ना करब और ऐसा होई नाम ना करब ऐसन जितना मानो होता ना ये चल जाता रिका पार पर हमारे से जल बलि किनारे रही होले तोरा से बोले खातिर अभी और दो चार जूता ले ले आई ले ले बात चल बा हैं डराना तो के दे भाई सुन लेनी आज के बाद तो जान जा ढठिया दे जे प्यार कर लेनु काटहू के जाने ला सीधा जान ली हो यही लो तो हम ना जानते रही कि प्यार में ही हमर तीन फिर अभी कहती का ते जानत रही ते जानत कि सब पैसा गुण बुला जावे कि प्यार के गुण आदमी से भोर ना पड़ेला